तेरी चरण की धूल पाकर जीवन में उजियारा किया। दुख की कैसी बदली छाई, जिंदगी में अंधियारा। वाह भगवान, आज कोन सा जनम के मोला सजा देथस मालिक? ये दुनिया में मोर माँ हे ना बाप हे, जेन ला माँ बाप समझेंव, आज वो मन तो अपन आप ला भुला गे, मोला का पहचान सकही? ये दुनिया में आज मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। मैं कहाँ जाऊँ, का करूँ? हे माँ, जे दिन ते धरती में समायस माँ, वो दिन तोर साथ में महू ला लेग जाते माँ। ये दिन देखे ला नहीं मिलतिस। बुला ले माँ, मोला बुला ले माँ। कोन ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहि के अनाथ रोवाथे मोला। कोनो ताना दे के सुनाथे मोला, कोनो कहि के अनाथ रोवाथे मोला। आज घलो मैं रोवत हों, अब तो आजा मोर महतारी। तैं तो समा गे माटी मा, मैं अब आही मोर पारी। तैं तो समा गे माटी मा, मैं अब आही मोर पारी। मैं अब आही मोर पारी। माँ मुझे अपनी आंचल में छुपा ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे तू अपने आंचल में छुपा ले, गले से लगा ले, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं, और मेरा कोई नहीं। जा कोरा के साइया मार सके न कोई, बाल न बांका कर सके जो जग बैरी हो। वाह छवि, तैं का करत हस छवि? आज पढ़े लिखे सुखियार लइका, आज बुजदिल वाला काम करत हस, फांसी लगा के आत्महत्या करे के प्रयास काबर करत हस छवि? देख पूजा, मोर समस्या ला मैं जानहूं। आज ये दुनिया में मैं मुंह दिखाए के काबिल नहीं हूँ। अरे मोला शान से जिये ल नहीं मिलत हे, तो कम से कम आराम से मोला मरे दे। तैं हा तोर काम कर अउ मोला मोर काम करन दे पूजा। वाह छवि, अइसे का बात होगे, तैं आत्महत्या करत हस तैं हा? बात तो बहुत बड़े हे अउ बहुत छोटे घलो हे। बताबे तो बहुत बड़े कहानी हे। मोर ऊपर मोर भाभी बहुत बड़े कलंक लगा दिस पूजा। मोर बड़े भैया सोचिस न समझिस, मोला मार पीट के घर से बाहर निकाल दिस। मैं अब जांव ते जांव कहाँ? वाह छवि, देख, मैं मैया जी के मंदिर जात रहे हूँ, अचानक तोला देख परे हूँ। चल छवि, तैं मोर घर चल, पहले मैया जी के आरती करथन, फिर हमर घर चलथन। ले चल। सूने मन में जल गई बाती, तेरे पथ में मिल गए साथी। सूने मन में जल गई बाती, तेरे मेरे पथ में मिल गए साथी, मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, मुंह खोलूं क्या तुझसे मांगूं, बिन मांगे सब पाया शेरा वाली, मैं आया, मैं आया शेरा वाली, ओ तूने मुझे बुलाया शेरा वाली, मैं आया, मैं आया शेरा वाली। ओ जोर से बोलो, ओ सारे बोलो, ओ मिलके बोलो, जय माता दी, जय माता दी, जय माता दी, ओ जय माता की, जय माता की, जय माता की। फूल बाबू, पाँव परत हँव। का होगे फूल बाबू, अइसे काबर बोलथस गा? रेहेंव लीलाधर तोर फूल बाबू। हाँ। पर तो अब नइ हों मैं गा। काबर फूल बाबू, अइसे का होगे? का मोर से भूल होगे, ते मैं अइसे बोलत हस? बेटा, तोर से भूल नइ होइस, भूल मोर से होइस। हो का गे, तेला बता ना फूल बाबू। अरे यार, तोर घर में गेंव, सुंदर कथे बहू लान के खड़ा कर देंव मैं, हाँ। घर में गेंव, तोर छोटे भाई ला मारत दिस हवय। मैं कहेंव, ममता, काबर तोर बेटा ला मारथस? बस, अतनी कहेंव लीलाधर, का कथे, ए फूल बाबू, ए तोर घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस? ये मोर किस बेटा। अच्छा, हाँ? तोर लानल बहू तोला ये कहि दिस फूल बाबू। वाह फूल बाबू, अरे तोला सच्चाई पता नहीं हे, अउ जब मैं तोला सच्चाई बताहूँ ना, हाँ। तो पैरों तले जमीन खसक अरे, का सच्चाई होगे तेमा? जानना चाहत हस? जानना चाहत हस फूल बाबू? हाँ। तो सुन फूल बाबू, फूल बाबू, हाँ। आज मैं अपन आँखी से देखेंव, जब मैं रायपुर से आयेंव ना, हाँ। तो मैं अपन घर में जेन महतारी अपन आंचल मुंह पोछे रहिस ना, हाँ। आज वही भाभी माँ के आंचल पकड़ के खींचत रहिस। ए, बात गलत लीलाधर। अरे कोन अइसे लड़का होही जे अपन महतारी के आंचल खींचही वो? तोला विश्वास नहीं हे ना? हाँ, मोला विश्वास नहीं लीलाधर। तो ठीक हे फूल बाबू, हाँ। आज दूध अउ दूध पानी के पानी हम करा के रहिबो। चल मोर घर के तरफ, अगर मोर बात सच होही तो दे तो सजा देवे मैं बर तैयार हूँ, पर मोर बात सच होही तब का होही? अच्छा, लीलाधर ते कथस अगर मोर बात कहूँ गलत होही, सुने, उठाबे चप्पल अउ पांच चप्पल मोर सिर में मारबे लीलाधर। तो ठीक हे फूल बाबू, हाँ। चल घर के तरफ। चल, चल। ए ममता, ममता। का होगे गुड्डू भैया? सुनत हस ममता, का हमर घर में फूल बाबू आए रहिस हे? फूल बाबू आए रहिस हे? हाँ। हाँ, आए तो रहिस हे गुड्डू भैया। आए रहिस हे ना? का ओला ते अपन घर के पार ला बांध, मोर घर के पार बंधइया कोन होथस कहे? मोर बाबा सलौती बड़े जबान बोले से पहिली ये जबान कट जतिस गुड्डू भैया। अरे, मोर फूल बाबू मोर ननपन के पाल पोस के बड़े करे हे। आज ममता भी सही बोलत हे, फूल बाबू भी सही बोलत हे। तो काकर बात सही हे? नहीं, कहीं न कहीं मोर फूल बाबू सही बोलत हे अउ ममता झूठ बोलत हे। काबर? अरे जेन उंगली पकड़ के मोर चलना सिखाइस, मोर बाप के प्रसादे मोर बाप बन के मोर सेवा जतन करिस, आज वो बाबू मोर बर झूठ बोलही? नहीं, सच्चाई तो मैं पता लगा के। ए ममता! का होगे गुड्डू भैया? सच सच बताबे, का वास्तविकता मोर छोटे भाई हा तोर आंचल पकड़ के खींचत, खा कसम। मैं ये कसम ला नहीं खा सकूं गुड्डू भैया। काबर? काबर नहीं खा सकस? काबर कि आज ये बात तोर पति के ऊपर आगे तेकर सेती। काबर कि ये बात आज तोर पति तोर घर के ऊपर आगे तेकर सेती। अरे दुष्टिन, तैं भुला गेस, जेन मोर भाई तोला माँ कहत रहिस, जेन मोर भाई भाभी माँ कहत रहिस, आज वो भाई ला, आज वो भाई ला मोर से दूर करके रख दे। अरे कलंकनी, तैं तो माँ के नाम ला कलंक कर दे रे दुष्टिन, तैं तो माँ के नाम ला बदनाम कर दे। तैं शायद भुला गे, डायन घलो अपन घर ला छोड़ के वास करथे, पर तैं तो मोर खुद के घर में आगी लगा के चल दे। आज स्वर्ग बनाए बर सपना देखे, मोर घर ला नरक बना के रख दे। आज मोर घर ला मंदिर बनाहूं कहे, तेला शमशान बना के रख दे रे। आज मोर जान ला मोर से अलग कर दे, मोर परान ला मोर से अलग कर दे, आता रहो तो तोर असन नारी मोर घर में कोई जरूरत नहीं है। अरे जी तो जाते बता। अरे वो मरही का मारथस? वो तो खुद में मर गे वो हा। सुने? ओला मार के तो काम नहीं करे बेटा। लीलाधर, अगर तोर सच्चा भाई इनका ते ममता होही, प्रेम होही, अगर ते तोर भाई चाहथस बेटा, तो संसार बहुत बड़े लीलाधर, लीलाधर, जा, कोनो जगह तोर भाई जिंदा होही बेटा, जरूर तोर से मिलही बेटा। जा लीलाधर, मोला पक्का विश्वास हे बेटा। जा, अरे ओला मार काम नहीं कर बेटा। बाबूजी, मोर भाई मोर मिलही ना, मोर भाई मोर इंतजार करत होही ना। हाँ बेटा, जरूर बेटा। अरे मैं तोला अइसे शब्द बोले हँव मोर भाई ला, ना जाने कहाँ होही, कोन जगह होबे रे मोर भाई। आज तोर भाई तोर बिना दूर हे यार। आजा मोर भाई, आजा रे मोर। एक तो भगवान, ये कोन हरे जो भाई भाई करके रोवत हे? जरा पूछना चाहिए, कहीं ये छवि के भाई तो नहीं? भैया, ते भाई भाई करके रोवत हस, वैसे तोर भाई के नाम का हे भैया? आज मोर भाई के नाम जानना चाहत हस। चल तो पुरवैया से जाके पूछ, मोर भाई के नाम का हे। बइठे डंगाली चिरई चुरगुन से पूछ, मोर भाई के नाम का हे। मोर भाई करोड़ों में एक, मोर भाई, मोर भाई के नाम छवि। भैया, ते मत रो भैया, जेन छवि ला ते बात करत हस ना, वो छवि मोर घर में हे भैया। अगर तोर छवि मोर भाई से मोर मिला ठीक हे भैया, ते अपन भाई संग मिलबे ना। हाँ। चल भैया, चल ते मोर संग चल भैया। छवि, ये छवि। का होगे पूजा? पता हे, आज तोर बड़े भाई ना मैं अपन साथ घर ले आए हँव जी। अरे, मोर बड़े भाई साथ में लाहस, ओला कहीं तो बताए नहीं हस ना मोर बारे में। वाह जी, वो एकदम भाई भाई करके रोवत रहिस ना, तो हमर आँखी से ना ओकर रोना नहीं देखे पाइस जी, तेकर वजह से बताए ला पड़ गे कि छवि मोर घर में हे करके। जा छवि, ते अपन बड़े भाई सन मिल ले छवि। मोर भाई मोर याद में रोवत रहिस हे? हाँ छवि। सही बात हे पूजा, हो न हो मोर बड़े भाई ला मोर सच्चाई पता चलिस होही, तो जरूर मोर खोजत आए होही। कहाँ हे भैया, कहाँ हे? वो बाहर में खड़े हे छवि, जा मिल ले। कहाँ हस भाई? ई भैया, आजा मोर भैया। मिल ले भैया। भैया! मोर मयारू भाई, भैया। आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। मयारू भाई। छवि। मयारू भाई, मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई, आजा, मोर मयारू भाई। सुनत हस भाई, ये आज तोर बड़े भाई बहुत बड़े अपराध करिस। ये भाई, तोर माफी मांगथे यार, मोला माफ कर दे भाई, मोला माफ। बस भैया बस, अउ मोला पाप के भागीदारी मत बना भैया। जो होगे होगे, अरे मैं भुगते हूँ, मोर करम के भुगतना ला भुगते हूँ, एमे तोर कोई गलती नहीं भैया। तो ठीक है, अगर तैं तोर करम के भुगतना भुगते, मैं भी अपन करम के भुगतना भुगते हूँ। पर हाँ, आज तोर मैं अपन घर ला बर्बाद करे। सुन भाई, जे नारी के वजह से आज हमर घर बर्बाद होगे, जेन घर ला मंदिर समझे रहेन, आज वो घर नरक बन गे। जेन ला स्वर्ग बनाए बर सोचे रहेन, आज ओ घर हमर बर्बाद हो गे। चल मोर भाई, ये नारी के दुनिया से कहीं दूर अपन घर बस। भैया। स्वर्ग जैसे घर ला तैं छोड़ के कहाँ जाबे बेटा? फूल बाबू। हाँ? ये स्वर्ग जैसे घर ला तो नरक बना के रख दिस मोर पत्नी ममता। अब मैं का करूँ फूल बाबू? भैया, तैं नरक बना के रख दिस कथस। अरे आज भी हमर घर स्वर्ग हे, पीछे भी स्वर्ग रिहिस अउ कल चल के स्वर्ग बनही। भाई। अउ आज भी मंदिर हे, कल भी मंदिर बनही। पर तैं भुला गेस मोर भाई, अरे यही नारी के वजह से दोनों भाई के प्रेम कट गे। भैया। यही नारी के वजह से भाई भाई में दरार पैदा हो गे। यही नारी के वजह से आज हमर घर नरक अउ शमशान बन गे यार। भैया। हाँ भाई। सुबह के भूले शाम तक वापस हो जथे ना, ओला भूले नइ कहे जाय भैया। चल भैया, उही घर ला आज अउ संवारबो, अउ उही घर में रहिबो, कोई दुनिया में जाय के जरूरत। चल बेटा, चलो, अपन घर अपन होथे लीलाधर। मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मोर मयारू भाई आजा, मोर मयारू भाई, मयारू भाई। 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 खड़े हो जा भाभी, खड़े हो जा। बोल माफ कर दे गुड्डू। आज मैं तोर भाभी के काम। बस, खड़े हो जा भाभी। अरे मैं कोनो मंदिर के देवता नो हों जे आशीर्वाद दे दूहूं, कोनो पुजारी नो हों तोला आशीर्वाद दे दूहूं। अरे जोन माफ करही, ये सियान मन करही। पर हाँ, अतका जानना चाहत हूँ भाभी कि आज ये हमर घर में काली छाया पड़े के कारण का हरे, अतकी भला मोला बता देते भाभी। तुमन नइ रेहेव गुड्डू, त मोर घर में मोर फूलदाई आइस। का, का? मोर घर में मोर फूलदाई आय रिहिस। फूलदाई आय रिहिस, बढ़िया के बात हे। अउ मोर भाई मंगलू घलो। वाह रे दुष्टिन, जेन बात के मोला डर रहिस, आज वही कार्य करे। अरे मैं तोर भाई मंगलू के बात ला तो सुने जरूर रहे हों, पर मोला विश्वास रहिस कि मोर पत्नी अइसन कार्य नइ कर सके कहिके। पर आज तैं हा, आज पर के कहना मान के हमर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे, हर मंदिर जइसे घर ला शमशान बना के रख दे। अरे कलंकनीन, तोला तो भरे तरिया में पानी नइ मिले, पर याद रख, जेन सजा, जेन गलती करे हे ना, आज तोर भाई ला फोन लगा अउ फूलदाई ला बलाय के जवाबदारी मोर हे। ए फूल बाबू। हाँ बेटा। जेन बात ममता किहिस ना, हाँ, हाँ। ओ बात त तैं सुन डरे हस। हाँ। अब देरी मत कर, हाँ। बलाय के लाव फूलदाई ला। हाँ। घर बनाय के काम तो तैं करे, अउ घर बिगाड़े के काम मोर महतारी करे हे। अब ओ, कहाँ हस वो? आहा, कइसे चमकत आवत हे, चश्मा लगा हे, चश्मा। आई। वाह, वाह, वाह। मोला गली गली कार चिल्लावत हस या। कहाँ गे रहे हे? कहाँ गे रहे? हाँ? आई, ओ दे दीदी किहिस हे, आ ना बहिनी बइठ ले कहिके, हाँ। त एक कन बइठे ल घलो नइ जा सकूँ। बइठे ल गे रहे हे? कोनो आइस का, लीलाधर आइस का? आई, नइ जानन दाई हम। आई? वो तो कहत रिहिस हे, फूल बाबू, हाँ। आज हमर घर कथे चौका राखे हन, पूजा वो। पूजा राखे हन, तुम्हर घर झन रांधहूँ, झारा झारा खाहूँ वइसे कहे हे। या सही में या? हाँ, जल्दी बला चल। आई, हम खाए पिए के मामला में पीछे नइ रहन दाई। अउ कहत रिहिस हे, हाँ। रंग रंग के बना हन कहत रिहिस हे, सुने? का वो? बरा, पूड़ी, समोसा, कचौड़ी, बर्फी, आलू गुंडा, बालूसाय। आई। अउ बना हन तसमई। अउ खाबो एक मई। हे, चल, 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 हम पीछे नइ रहन दाई, खाए पिए के मामला में जल्दी जाबो। ए, ए, कोन दिया? मोर दाई, आज मोर बनिन बनई, मोर फूल दाई कहिके आज तोर बात ला भी मान गेंव। आज मोर सरग असन घर ला ते मोर नरक बना दे फूल दाई। आई, त ते मोर बात ला काकरो कर बता देस का बेटी? सुनत हस फूल दाई, गलत बात ला ते कतरो छुपाबे, वो छुपाए से नहीं छुपे। एकर भविष्य बनही, एकर जिंदगी बनही कहिके मैं दू ठन अक्कल ला दे रहेंव, त ये परबुधनी ला देख, वो दूसरा कर बता दिस वो मोर बात ला। मैं तोला पूछथों, जा या ममता, वो दे कुआं म कूदे कहूँ, कहीं कूदे में या? मोर घर ला बिगाड़ देस, बिगाड़ देस का, हम काकरो घर ला नहीं बिगाड़न दाई हम। नहीं बिगाड़े ते। आई, का ते गुल खेला हो जा करके? त तोर हाथ का टूटत होही। तोर हाथ टूटत हे बे, आई। मैं सोचे रहेंव घर स्वर्ग बने से कहिके, अउ गेते होते नरक बना देते हैं। कस टूटी होय, तीज कल्ला मारते हैं गाँव के। का हो गे? कस टूटी कल्ला कार मारता था। कस टूटी हो गे? नहीं, फूट जाही कस टूटी ह, मत लावा। अतना पिरावत तेला हम जानबो। हाँ, ओतना पिरावत हे। अब्बड़ पिरावत पुनेश्वर। पिरावत हे। कइसे लागत फूलदाई? पिरावत हे बेटा। कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? हाँ। कइसे लागत हे वो? कइसे लागत हे? देखे तोरे दुख ला दाई, देखे तोरे दुख ला दाई, तन मन नहीं सुहावत हे। होय। ए दाई, कस टूटी फूट गे सिया। फूट गे। लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो, कइसे लागत हे? कइसे लागत हे वो, कइसे लागत हे? कस टूटी फूट गे मत नया। कस टूटी फूट गे हे? हाय। हाँ। ए दाई, मारथस वो। हेलो। चश्मा लगा के आहे बे, हैं? हेलो। नहीं उठाए का? हेलो। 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 हम मंगल सिंह बोलत हस का जी? कोन मंगल सिंह यार? मंगलू जी। हाँ, हाँ, मंगलू बोलत हँव भाई। त कइसे तोल नेवता दे रहेंव, नइ आहस? का के यार? हमर गांव महोत्सव कराथन कहिके जी। अरे यार, काली का हे, वो भाटो घर सट्ठी रिहिस हे घर। ओहो, ऊंचे नींद पड़ गे रिहिस हे। काली रमकलिया अउ कुम्हड़ा बनाए रिहिस हे। हाँ। अउ आज के ऊंचा ऊंचा हे। का का जी? अरे आ ना तब तो दबाबे, जल्दी आ। बस ये दे अंदर निकलत हँव। अइसे? हाँ, अंदर निकलते छोड़ दे। अरे यार, धर के अभी उड़ा ले। हाँ, हाँ। अभी तक के ओकर पत्ता नइ हे। अरे ये छोटी छवि। हाँ भैया। फोन तो लगाए रहे ना? अरे लगाए रहे हो। खुशी रहा, खुशी रहा। अंदर निकल गे हँव, रेंगत हँव कहत रिहिस। अच्छा, अब तेरा क्या होगा रे कालिया? अब तुम्हारे नाम। भाटो। अरे कैसा बने बने नहीं के होगा? बने बने भाटो। बने बने। हाँ। ए मंगलू। ओए। अवई जवई में कोई परेशानी? कोई दिक्कत नहीं। अइसे? हाँ। अब सबो हाल चाल त मोर भाई तोर बता दे हे यार। बता डरे भाटो। बता डरे हे। हाँ। त शुरू कहाँ से करन? मउहा ले। अब ओकर बाद? देसी ले। ओकर बाद? अंग्रेजी ले। वाह। अरे गिलास लावो। नहीं लागे। काबर जी? हम धर के। अरे वाह रे मंगलू। आहा तक। चखना। हाँ? 1 रुपया से का हरे जी? ए, बाबा जी ठुल्लू। वाह रे, बाबा जी ठुल्लू। तो चल ठीक हे, शुरू करथन तोर बरो कहानी ला। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर। मंगलू। कैसन के दारू दाई, सबके ऊपर डाहन चढ़थे, हमर खाल्हे डाहन उतरथे हो। मंगलू, आय? कइसे करथस, गिलास ल मोला धरा देस, मोर सनी जमेर भैया यहाँ। मैं काला धरे हँव यार। ते काला धरे ते जाने। ए तो हम ठिकाना नहीं। नहीं परिस। हाँ। ता? ए अंडा वाले देसी। अइसे? आओ। सोले चलही ते वो। हाँ, सोले, सोले। सोले? हाँ। चल दबा। टाटे झुपत भाटो। झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। अरे! सात बहिनी आला संग संग आबे। सात बहिनी आला संग संग आबे। झुपत झुपत आबे दाई, झुपत झुपत आबे। सात बहिनी आला संग संग आबे। सात बहिनी आला। कैसन के दारू दाई? पियइया मन टोटा रगरगाथे, हमर पाछू हाथ रगरगाथे वो। अरे मंगलू, हैं? कइसे करथस गिलास ला मोला धरा धरा के तेहा? मैं गिलास ला धरे हूँ, कहाँ धरे भाटो? अइसे? ए यार, हाँ। तोर मउहा देसी मजा नइ हे। नइ आइस। ओ वाले ल पीथन। नींबू डाल के पी त नइ रगरगाय। एसीनेट वाले। एसीनेट। हाँ। नींबू डाल के। हाँ। चल फेर। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, अरे बउआ डारा मार ले। नींबू चाट ले राजा, नींबू चाट ले, पाड़े हे बउआ डारा मार ले, पाड़े हे बउआ डारा मार ले। दारू पिया दो का सारा, ना भारत जमात हे। वाह रे मंगलू, आज मैं तोर एक झन मारेंव त तोला अतका ब्यापिस, दो मिल के जब मोर भाई ल मारे हो, तब ओकर जी कहाँ रिहिस होही रे? नइ पियंव तोर दारू ला। अरे मत पी, तैं जात हस ना? हाँ। जात हस त एक बात के ध्यान लगा के सुनते जा। बता दे। अरे, मोर भाई के ऊपर अत्याचार करे तोला पीड़ा नइ लगिस, मोर हाथ का छूटिस, तोला पीड़ा जना गे, तैं जात हस ना? हाँ। लेग तोर बहिनी तोर साथ में, काबर तैं कहे रहे का, मोर बहिनी ल तोर घर भेजहूं त मैं का करहूं कहिके, आज ओकर आगे पारी हा, लेग, अउ मत आना दोबारा। अरे, बइगा जइसे मुड़ी हलाना बंद कर रे हरामखोर, अउ तैं अपन बहिनी धर के चुपचाप जा। हो गे भाटो। अबे भाटो नइ होय ते डहरा। आय डहरा। वाह रे हरामखोर, जेन दिन तैं ह गलती करत रहे ना, ओ दिन अगर मैं ह तोर बात ल पकड़ लेंव, अउ इही दिन अगर तोला बोल दे रहतेंव, तो शायद एक दिन देखे नइ मिलतिस। आज मोर स्वर्ग जइसे घर ला नरक बना के रख दे रे हरामखोर। तैं भुला गेस, हर जीजा के घर ला हर सारा परिवार में बनाए बर रथे, अउ तैं खुद अपन बहिनी भांटो के घर ला उजाड़ के रख दे। अरे, तोर असन चंडाल ला तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए अउ दोबारा शकल मत देखाबे। अरे मंगलू, ओए। तैं मोर गुनाहगार नो हस, हाँ। तैं गुनाहगार मोर छोटे भाई के हस। अगर वो चाहथे तो क्षमा कर दिही, नहीं तो फिर तोर खैर नहीं हे। शेष 15 मिनट। जइसन गलती से माफी मांगत भाई, मोर से गलती हो गे, क्षमा कर दे यार। तोर से गलती हो गे, मैं क्षमा करहूँ? हाँ। अरे मैं का क्षमा करहूँ? अउ क्षमा के बात बोले हस ना, हाँ। तो मैं हा 1000 आदमी के बीच में कसम खा के बोलत हूँ, तोला हाथ तक नइ लगांव। हाँ, बढ़िया। जतका तैं मोला मारे हस ना, हाँ। वो पूरा कर्जा माफ हो गे। हाँ, जगह तो छुओं तक नहीं। पर देख, हाँ। एक शर्त में नइ छुओं। हाँ। तैं अगर एक बार कोनो गलती करबे ना, हाँ। तो निकुम बस्ती में कुदा कुदा के मारहूँ, हाँ। है ना? तो प्रेम पूर्वक माफी मांग ले अउ, हाँ, गलती मत करबे, गलती करबे ना तो आगे बढ़हूँ। ले ठीक हे, मैं माफी मांगत। चल मांग बेटा। दाई हो, दीदी हो, बहिनी हो, जइसन मोर से गलती होइस हे, मोर गलती क्षमा करहू, मैं तुंहर बर लइका होथों। ढंग से बोले ल घलो नइ आत हे, कदे संसार के उसने कहात होही। समझना चाहिए पढ़े लिखे आदमी अरे ला। समझाबे तब। अरे भैया, अइसे के दाई हो, दीदी हो, बहिनी हो। हाँ। दीदी मन मोर छोटे भाई, बहिनी मन मोर बड़े भाई, महतारी मन मोर पुत्र समान हो। जइसन मोर से गलती होइस हे, क्षमा करहू। अइसे ना? हाँ। चल ठीक हे तब। हाँ भैया। हो गे गलती तोर माफ। हाँ। अरे ए ममता, ममता, तैं भी अपन खैरियत चाहत होबे ना, तो बइठे चार समाज से हाथ जोड़ के माफी मांग ले, शायद तोर इही में उद्धार हो जाए। मोरो ये दोनों हाथ जोड़ के विनती हे, आज जइसे एक नारी घर ला सरग बना के चलथे, लेकिन मैं हा दूसरा के बुद्धि में आके आज मोर सरग असन घर ला नरक बना डरेंव। वइसे ये गलती कोनो बहिनी मन झन करहू। अउ हो सकथे तेला अपन बेटी समझ के मोला माफ कर दे। अपन गलती करेस ना, हैं? माफी मांग जल्दी से। मांगत तो हंव। मांगत हो, जल्दी मांग। देखा तो दाई हो, दीदी हो, पर के घर ला बिगाड़े में अपन के घर ह कभू नइ बने दाई हो। आज मैं उही बूता करे हों, तेकर सजा आज मोला मिलिस हे। तुमन अइसन कभू झन करहू दाई हो। अउ मैं जेन गलती करे हों ना, तेकर बर मैं तुंहर मन से हाथ जोड़ के माफी मांगत हों दाई हो। मांगत हों दाई। अइसने कोन कहत होही? आँखी लगाओ, अइसन चश्मा लवा मारते हे। उनी दिखे। ओतका बेर लगा रहिस चश्मा ला, हीरोइन से दिखत रहिस, पर आज चश्मा फेंकत हे बे। कोन अइसने कहत होही ते? मांगत हन त। मांगत हन त। सुनत हस फूल बाबू? हाँ बेटा। मैं आज मान गेंव फूल बाबू। हाँ, हाँ। वास्तव में मोर भाई अतका दुख पाइस, अतका तकलीफ पाइस, मोर मार खाइस, अपन भाभी माँ के मार खाइस, अउ अपन समधी के मार खाइस, फिर भी मोर भाई के मुंह ले एक शब्द नइ निकलिस। पर इही तो हरे ना मोर मयारू भाई। भाई। मोर दुख ला बनवा जाने, जब जब विपदा आइस रे, जब जब विपदा आइस। मयारू भाई, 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 मयारू भाई। बोल सरस्वती मैया की जय। बोल गजानन स्वामी की जय। बोल अम्बे भवानी की जय। बोल अपने अपने माता पिता कुटुंब परिवार की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।